नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत है। और संगवारी हो, अभी सुबह के टाइम, अब मैं बनात हों कांसी बर चीला रोटी, स्कूल जाही ओहा, तो बनावत हों दे। का हो गे? अरे, देखो, दे उठ के हे। हंसिया है बेटा। ये पराल है, ले देख, ले देख। ये दीपांशी बर बनत ही। ले उतार। उतार ना, तो एमा डालहूँ। तो संगवारी हो, बने रहा ब्लॉग में कंटिन्यू। चीला, चीला, चीला। देखो। तै डाल दे। हंसिया है ओमे, तै ज्यादा अति ला झन कर। अति भुंजात हे देख टमाटर। मम्मी, पाना, पाना। मिर्चाई। अब ये वाला रोटी भी बनाही। पाना। पावा। ये उठ गए हैं सुबह सुबह ले। अब पा पा करके परेशान करत हे ना रे। मम्मी, वो डाल मत पड़े। ए, मटर के डालना है, मटर। पकड़। चल उतार अब। ले ना, मैं रोटी पलटाहूँ। संगवारी हो, कितना अच्छा बन गई है। तो बने रहो ब्लॉग में, अभी बाकी के सब काम करना है। अब बोल। ले, एकर स्कूल जाए टाइम कैसे रहिथे हा? मुंह फूले रहिथे। मुंह फूले हे, स्कूल नहीं जाऊँ कहिके। स्कूल जाए बर ना बहुत नौटंकी करथे या। दिवांशी, बाय। बाय। ले दे के तैयार होइसे, ओकर बाद में फिर दे जात हे। वहाँ हंसत हे मेरा। रुक, I card भूल गए। ले, I card Dipanshi के। देखो, ले, मुंह कैसे फूले हे वह। चल बैठ, बैठ जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बाय। नहीं करे बाय भैया। प्यार से चलता है ना रे। हाय। एकर गाड़ी पूछा गा। कैसे हाजिर हाजिर करा है? चल दिस संगवारी हो दीपांशी स्कूल, अब मैं बनाहूँ खाना। तो भाजी उबलात हे, मैं बनात हूँ बर्रे भाजी। उबाल के बनात हूँ मैं, हाँ। अब ये रोटी भी बन गे। चाय पिए आए हैं ना, चाय। चॉकलेट लेके छोड़, लाली बुआ को दे देना चॉकलेट। चल उठ तो प्रियांशु, चाय पीबे? जेली चॉकलेट में दो ठो रहिसे ना प्रियांशु, दे। चाय नहीं पिया प्रियांशु, चाय नहीं पिया। दे, दाल, दाल पालक बनी है दे। आज बनाबो पालक भाजी और दाल, दाल। संगवारी हो, हमन चाय वाय पी डरे हन, खाली कप हो गे। ये मांज देबे, है नोनी? कैसे लुकावत हे, देखा। का खात हस? अकेल्ला अकेल्ला तैं होती? हाँ? का खाथी? अब अपन का खात हस बता अकेला। का खात हस? का खावत हे तोर पापा हा? कुणाल? का खात हे बेटा, बता तो। बिस्कुट ला बोजाथे। अकेला के। हाँ, बोलो। अकेला अकेला खावत हे। देखा संगवारी हो, हमला खाली चाय ला पियाइस हे, अपन हा बिस्किट खावत हे अंदर में। ना कुणाल, चुप रह। देखा तो रात दिन रोवई। कल मेंटल हो गई। ए दे, चालू, चल। बता, देखो संगवारी हो या। ब्लैकी के ओकर काय, का के चैन ला अपन अब पहिरत हेवय। कैसे? कैसे लगत हे? आ वो दे, ओकर असली मालिक ह, वा दे हेवय, वा दे घूमत हेवय। Oh no! अभी के ये वही कथे। आ ये दे पालक, दाल पालक ना, दाल पालक बनी। दाल अउ पालक के सब्जी, दाले, दाले, दाले। काला काला पसंद हे दाल पालक, मस्त लहसुन, टमाटर, मिर्ची डली, एक नंबर लगथे, है ना? अच्छा लगथे। हाँ। तोला दीपांशी? अच्छा नहीं लगा दाल के साथ। एला खाली यो, ये देखा, एकर मामा आइस हे दे, तो एकर लिए लाइस हे चॉकलेट। अब मैं खाई दोनों को। कतका बड़े बड़े आँखी ला करथस तो। दादा, डबरा जइसे। हाँ, जाथस? बैठ लेना रे। काम में जाना है। आइस हे, अभी आइस हे, अब एदे जात हे तुरंत। ए, सोए रे, कही मामा आ रहिस हे, मोला कैसे नहीं उठायस के रे, सोए हे प्रियांशु। मैं दे जात हे भाई। ए, एक ठो प्रियांशु बर रख देबे तैं हा। प्रियांशु बर रखबे दीपांशी। भारी हो, शाम के टाइम हो गए हे, अभी बज गए हे 3:30। जाथस? भारी हो, अभी हो गए हे शाम के टाइम। अब मैं जात हूँ, देखो सब्जी खरीदूँ। का का हे का? तो का लेथस? का सब्जी लेबे? सब्जी लेके आए हैं, देखो ना, कुछ नहीं रखा। ऐसे कुछ नहीं, सेमी, बंधा, आलू, भांटा, मटर, टमाटर। चलथे तेला लाबे, अउ बिसाए नहीं तेला थोड़े लाबे। केरा मन बिकाए नहीं, लौकी मन बिकाए नहीं, बोकरा मन बिकाए नहीं, का करे लाबे? कोन खाथे तो सड़ा थे। नहीं चल, माघेरी जी। वाह दे, दोई मन ना ओई में ले देख देख के हाँसत हे भाई। ये देखो, दोनों देवर बाबू। तो वो जिन मन जानत हव, टमाटर हा थोड़ा महंगा है। पहचान बढ़िया देखते। टमाटर ला 20 बेचे पड़ी सब साल भर। अब 15 लग गई। 15 लग गई टमाटर हा। टमाटर हा 10 से सीधा 15 हो गए। ज्यादा नहीं बढ़े हे। कल बर हो सकत अउ बढ़ जाही। पूरा 20 में बढ़ जाही। 20 में बढ़ जाही, नहीं फिर 10 से उतर जाही। 20। सेमी, सेमी होथे, सेमी। आज नहीं आए हो ज्यादा सब्जी में, बहुत कम आए। कहाँ चल गई? कहाँ सब्जी खा सब भाई? गोभी मटर खा खा के। कल गोभी लाने रहे, आज का साग रांधे रहे दीदी? गोभी और मटर तो बना है। नीतीश ला खा लेते तो का सब्जी के पूछते। महूँ तो कहे हो खाना खा ले कहिके। मटर कहिथों ते, वही सब्जी खा खा बोर लग गए। वो बात है, इतना कहाँ बना? अउ मैं कहे हो ना दीदी, तो भूख नहीं है के जिससे। हाँ, अभी कहे मैं, हाँ। मैं ओतके शुरू में नहीं कहे। ए, मैं धनिया ले हूँ, धनिया। देखो संगवारी, देखो धनिया। हाँ। ले हूँ मैं। एक पाव थोकन चढ़त हे, कहिथे, "अबे बेचारा तौल के देवत हे ना गा।" एक, दो, तीन, चार, पाँच। देखा, देखा हमर शीतल दीदी ला अउ भैया। धनिया दे, दे ही धनिया ला। ए, हाँ, धनिया ले। 10 के दे। दाल पालक बना लेकिन। ए, 5 के दे, 5। मोरो चे हाँ, वही बना। महूँ तो बनात हूँ। ज्यादा का करूँ, रोज तो धनिया लेना रहिथे, बस एक सब्जी तो। हाँ। अउ मटर? नहीं, गोभी है ना कल के, मटर। गोभी अउ सेमी ला बस ये बना। एके म? हाँ, अब अभी बना। मिर्चा। मिर्चा खावा बना के हो, अच्छा लगता। लगथे, ओखर भूजा मस्त लगथे। आई मन ना संगवारी हो नहीं खावे वही सेमी ला। खाथन संगवारी हो, सब बहुत कम खाता भाई। लेकिन अच्छा लगथे ओखर भूजा भूजा। हाँ, अब जाने स्वाद ला। देखा था। लइका मन के साग खात हे। अब बता। मैं धनिया लेहूँ, धनिया, धनिया। हर पत्ती। मेथी मन महंगा हो गया। मेथी महंगा हो गई, लेकिन मेथी 10। 5। गरीब मनखे 5 के ले। रोज तो लेना रहिथे, सुबह शाम बर तो हो ही जाथे, है ना? हाँ। अब लगथे अब। का लगथे? झुकत हे। का लगथे? झुकत हे। ओ कुड़कुड़ावत हे बा ठंडा के मारे। अउ मटर? मटर, देना हे। मटर नहीं लाओ, सब नहीं लाओ, आज नहीं लाओ मटर। कल देखो हवा करत हे भाई। अब मकर संक्रांति आने वाला है ना, तेखर। हाँ, ओकरे से किते। हाँ ना। एक हफ्ता पहले तब ले चालू हो गए नहीं दे हवा। मकर संक्रांति। आ देखा हमर मुनगन कितना अच्छा अच्छा फूले, मस्त फूले हे दे। हाँ, तो मस्त फरही ना, तो फिर बेचबो ना। 5000 के बेच लूँ। 5000 के बेच लूँ, तब फिर इकर फरही कथे। अभी हो गए रात। Mummy, mummy. हाँ। बोला गाना चला ना। का गाना लगा? टंगे टंगे गाना। हाँ, कैसे नाचबे टंगे टंगे गाना में? टंगे टंगे से। तो कैसे कैसे डांस करबे कुणाल? हाँ, देखो संगवारी हो इधर। ए दादा, दादा, गिर गया। ए तो इधर बदमाशी। अउ अभी बजे हे वह 6:30, देखो। अभी पापा नहीं आए। हाँ? अभी पापा नहीं आए। आवत होही तो पापा तो फिर बताही। अभी पापा तो ना कुणाल? पापा मन अभी खाने लगी। ले जय जोहार संगवारी हो कही तो। ले ना कही दे। कही दे। ले ना, ले ना प्रियांशु। जय जोहार संगवारी हो कही। हाँ। ले, ता कही, कही कुणाल, ले बेटा। देखा तो संगवारी हो कुणाल के खेलाई ला। मम्मी, हमें तो भूत, मम्मी, मोला डर लगथे। काहे के डर लगथे? तोला डर लगथे? भूत, भूत। बहुत नौटंकीबाजी संगवारी हो यहाँ। एकर लड़ाई अउ खेलाई देखो। हाँ, मैं बनावत हूँ अभी खाना। खाना बनावत हूँ संगवारी हो मैं, हाँ, खाना बनावत हूँ मैं, हाँ। दाल अउ पालक के सब, दाल पालक बनावत हूँ। अउ खाना अभी नहीं बने हे, बनाहूँ। देखो, तो चलो, जब तक मैं धनिया ला धनिया ते जा ना बेटा, बैठ ना बे। बहुत बदमाशी करथे। बोला, काबर निकाले? चल रख ओला। नहीं खेला बेटा, खेले के नो हे, चल रख। बहुत बदमाशी करथे यार। ए, कुछ नो हे। हव। ए, धनिया ल फेंका दे दे। भाग गे। आज हमन बनाए हन दाल भात, मतलब दाल पालक बनाए हन। तो अभी पीसत मैं टमाटर के चटनी, ये देखो, काला काला पसंद हे, ये सील में पीसे वाला टमाटर के चटनी। एला भूंज के मस्त हर वाला धनिया, एला पीसत हन। काला काला अच्छा लगथे, कमेंट करके जरूर बताओ, हाँ। हम अभी पीसत हन टमाटर के चटनी। टमाटर ज्यादा होगे, सील छोटे होगे। बस। संगवारी हो, अभी रात के होगे, बज गे 9, हमन खाना पीना खा डरे हन। आज एक सोए बर रोवत हे ना रे। बता दे। खाना खाए हस? हाँ। सोबे, अब नींद लागत हे? हाँ। सो के रोवत हे। चुप रे। तो ले गुड नाइट बोल दे, गुड नाइट बोल दे। Good night. और संगवारी हो, आज के हमार वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट कर दियो। Bye bye, good night, Radhe Radhe, शुभ रात्रि।